ये सुन ना, कार्तिक चाचा। जा, तैयार हो जा पहले। सुन। एती आ तो। काय? जतका बेर के देखत हूँ, कैसे करथे का, झोला म धरे सरी इशारा मारथे। ए, फिर तोर काय हो गया यार? अरे भाई, रोटी हे, झोला हे तो दे देते चुपचाप। तो पकड़ ले तो, कतको झोला कहत हो। अरे रख वो ओकर रोटी ला। दो, दो। आरती, देख बेटी, सुंदर जा, अब तोर घर संसार बसने वाला हे। अपन परिवार में जाके अपन के घर ला, अपन सास ससुर के सेवा करबे बेटी, और अपन के पति ला परमेश्वर मानबे और घर में सुंदर चलबे। जुग जुग जीबे तैं रहिबे सास ससुर के अंगना, पाँव में कांटा झन गड़बे बेटी, सदा राखे तोर तन ला। आरती वो। चाचा का। छूट गे तोर दाई दादा के अंगना, जाए बर हे परदेस वो बेटी, जाए बर हे परदेस, जाए बर हे परदेस वो बेटी। छूटत हे संगी संगवारी, छूट गे तोर घर दुआरी, छूटत हे संगी संगवारी, छूट गे तोर घर दुआरी, छूट गे तोर दाई दादा के अंगना। जाए बर हे परदेस वो बेटी, जाए बर हे परदेस, जाए बर हे परदेस वो बेटी। आरती, जा बेटा, अपन घर संसार में सुंदर चलबे, सुंदर रबे। मोर बात ला ध्यान देबे बेटा। औरत जात एक बार अपन घर संसार बसा लिस, तो घर से जियत तो कभू नहीं आना चाहिए, भले ही वहां से मरे मुर्दा निकलथे कथे। अपन ये माँ बाप के मान सम्मान इज्जत के ख्याल रखबे बेटा। जा। चाचा, ते आज मोर घर से विदा करके तोर आरती ला भुला तो नहीं जाबे ना गा? चाचा, कुछ दिन के बाद ते मोला देखे बर आबे ना चाचा। चाची। आरती बेटा। तोरे बेटी से कुछ भी गलती हो गिस होही, तो छोटे समझ के मोला माफ कर देबे चाची। ते कैसे बात करथस आरती? आरती, ते चिंता मत कर, दो चार दिन के बाद में मैं तोला देखे बर आहूं, मैं तोला देखे बर आहूं। ठीक है चाचा, अब मोला तुमन विदा दो गा। खुशी रह बेटा। जा बेटी जग ला करबे अंजोर, जा बेटी जग ला करबे अंजोर। दाई ददा भाई बहिनी के, दाई ददा भाई बहिनी के करबे तैं सोर। आरती जा हीरा जग ला करबे अंजोर, जा बेटी जग ला करबे अंजोर। ए नंदनी। काय चाची? जा नोनी, तोर सहेली ला बस स्टेशन तक छोड़ के आबे। चलो ठीक हे चाची, मैं जात हूँ। हाँ। चलो ठीक हे। ए आरती के चाचा। ए दादा। हाँ, का होगे वो? सगा मन ला पानी देंव, ते लोटा कहाँ हे गा? अरे घर में होही, अउ कहाँ रही? घर में तो नहीं हे गा, जा तो पूछ तो सगा मन ला। लोटा घर में नहीं है? ए दादा, चल ना जल्दी गो, टाइम होगे। कहा सुनो तो समधी। कैसे? अब हमन ह लोटा में पानी दे रहेन गा। हाँ। है ना, तो वो लोटा ह मिलत नहीं है, तो हाथ पैर धोइन तो कोन मेर मड़ाइस लोटा ला कहत रहेंव। अरे, अंगना में रखे होही गा, देखो कोई जगह। नहीं, ये पूरा नहीं हे तो ये हमन अंगना में लोटा वोटा। हाँ? खोज डारे हों, नहीं पात हों कथे गा। कोन मेर मड़ाइस कहिके पूछत हों। हमन तो लोटा वोटा ला, अब तो नहीं जानो भाई, मैं हाथ पैर साफ करे हूँ, सुंदर लगा के त हमर लोटा जाही तो कहाँ जाही? ओकर तो गोड़ हाथ तो नहीं हे। चल ना दादा, जल्दी जाबो, चल। हाँ, जाबो। ए, सुन तो जी। अरे, लोटा नहीं है कथे। रह तो। का ए? मोला कैसे ढंग के ते जब ले आस तब ले ना ते मोला कैसे ढंग के ना मोर दिमाग में खटकत हस ते ह। काला? का होगे जी? ए समधी, चलो तो। काय, काय? माता रानी के नाम ला लेके एक बार जोरदार हाथ उठा के जयकारा लगाओ, चलो। काबर? अगर कोई इधर उधर होय होही, मोर शक ला दूर करना चाहत हूँ। हाँ, नहीं, नहीं, चलो ठीक है। हमन चोर वोर नी होन भाई, चल दादा। अरे जय बोलन का है रे? जय माता भगवती है, सृष्टि करे है, ले नाम से हमन प्रसाद खात हन। हाँ जी, ले जय बोला। हाथ उठा के, हाथ उठा के जयकारा लगाना है। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं भाई। आओ। अरे ते हमन ला गलत समझत हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दई देखे गा आरती के चाचा, त तो कहात हे हमर लोटा कहाँ गिस? दे हमर लोटा दे, दे करी। ये तो देखे गा, सगा मन लोटा चोरा मैं पहली से कहत रहेंव, मोला शक रहिस हे, कैसे हाथ ला बांधे हो, दांत ला कैसे निकालत हे? सरहा दांत के चोट्टा हा। अरे मैं हा। लबरा नहीं तो, ये गांव वाला पूरा देखही कहीं। का कहीं? ए, का कहीं कहा था? लोटा चोट्टा मन जात हे कहीं। ये दादा, हमन जाबो का करो अंगना में, तो ते देखबे पानी तक नहीं मिले, नहीं है दाई, हमन नहीं दन। मैं हा ना, हाँ। मैं हा, ओ बिहाने कुन के खर्चा पानी ह निकल जही कहा था। तेरी के। अरे बोल रहा था, तोला का भूख लगी? ले चलो, चलो। ले बस। ए दादा, हैं? हमन तो एक झन भाभी लेके आए रहेन। हाँ, हाँ। अउ इहाँ देखत हो तो दू दी झन हे भाई। दू झन हे? ता, ओ दे। एक झन तो, एक झन, हाँ, एक झन से शादी होथे जी। मतलब एक में एक फ्री। हाँ। ऐसे का? एक फ्री। ओहो। अरे, तो ऐसे फ्री नहीं होती। दीदी, मैं कना तो है। ए पगला, चलो, चल, चल, चल। रोगहा पगला कतर के, तोला एक शरम लागथे है? 6 महीना फुर्सत। का 6 महीना फुर्सत है? पगला कतर के, जब ले आस तब ले मोला कोचका तो धरत हस, एको तो लाज शरम लागथे है? का होगे? का होगे? तैं कोन हस बता तो। मैं कोन हूँ? हाँ, कोन हस? मनखे। काय मनखे हस है? ओए। नहीं तो कोन हस बता सही सही। मैं कोन हूँ? नहीं। तेला काय कथस? ये तो मोर दीदी हरे। अउ ओ लड़का ला? ये लड़का ला जीजा हरे तो। वो मोर भैया ए। का? अउ ए मोर भाभी। हे। तो रात हो। तो ते मैं का का होबो? अब मोला तो पता है, ती बता का का होबो तेला। अच्छा, ते अउ मैं ना साढ़ू साढ़ू होबो। मोला लगथे ते दारू पी के आए होबे ना? नहीं पियों भाई मैं हा। उसे नहीं पगला, देख ते ना जीजा के भाई हरस, अउ मोर दीदी हरे, त हमर नाता में ना ते हमर समधी अउ समधिन होबो जी। अच्छा, हाँ। समधी अउ समधिन होबो। सगा। एक नंबर, मजा आगे। मजा आगे ना? ले बता। काय बता, ती बता ना का? काय मांगत रहे का? अब देख, अब एक काम आ रहे हो, जानथस? हाँ। अब देख ना, कोई बराती आथे ना, त वो पूरा फर्ज बनथे, वो नियम हरे, संग छोड़ देना जी पैसा का। त मैं ह थोरे छोड़त हों, चल ना, मोर सन में रबे। इधर? एक दिन साग भाव। वो रे पगला। काय, काय वो? काय रे? वो संग छोड़ोनी पैसा मांगत हे। पैसा मांगत हे? ता? पैसा वैसा, हाँ, कमी हे। दे, दे, ओको 10,000 दे। जरा, ये 20 रुपया हावे, ते में के 2 रुपया दे देबे, अउ 18 रुपया लानबे। अतका कंजूस हे? अरे कंजूसी नहीं करबे, जिंदगी चलही। वो 20 रुपया दे हे, वो हुआ चिरहा। ए समधिन। काय समधी? ये दे पैसा। कहाँ? बढ़िया गुदगुदासी, गुदगुदासी लागथे। ता तो टूरा मन ह बिहा होथे। ये काय समधी? ले, पकड़, पकड़ पैसा ये। 20 रुपया, बस 20 रुपया। त यहूच में तो गांधी जी के फोटो लटके हे। ये दई मैं का सोचे रहेंव, बने बराती आए हे, दई बने को 2000 दिही कहत रहेंव। अउ ते मोला 20,000 ठग देथस समधी। अगर मोर बस चलतिस ना, कैसे कर दी? माँ कसम, मोर 5 एकड़ जमीन ल बेचतेंव अउ तोला सब पैसा ल धरा देतेंव। मोर दादा कंजूस हे। मोला पसंद नहीं आथे समधी का। ए समधी। काय समधी? सुन ना। काय बता ना? तोर मोबाइल नंबर ला दे ना। मोर मोबाइल नंबर? हाँ। ये समधी, मैं तोला का बताओं? जानथस परसों ना गुपचुप खाए गे रहेंव, त मोर मोबाइल गंवा गे गा। गंवा गे? ता जी। त कैसे करहूँ? अब देख, अब नावा लूँ परसों, एकर नाम से ना, ते अपन नंबर दे, फिर मैं तोला मिस कॉल मारहूँ जी। मैं ह ना, मोबाइल देवा देतेंव नंबर तोला। हाँ। लेकिन मोर टावर नहीं बताए ना। नहीं, त तोर का सिम हरे जी, त टावर नहीं बताए? एयरटेल। एयरटेल? ता? समधी। काय समधी? तो चल ना, हमर घर 3-4 दिन रबे। तुंहर गाँव? हाँ। ये समधी, जा बर चल देतेंव ना, लेकिन का करबे, परसों ना मोर पेपर हावे, एकर वजह से मैं जा नहीं सकूँ, जानथस समधी। त ओ पेपर ला हमर घर नहीं देबे, हमर गाँव में? उसे नहीं बने सगा। अब देख, अब ते कहाँ छत्तीसगढ़ के, अउ मैं कहाँ उड़ीसा के, थोड़े ना बनही जी उसने। ऐसे का? ता जी। तो सुने समधी। काय समधी? मैं जाए बर जात हूँ। हाँ। लेकिन ना, मैं तोर घर फोन करहूँ। पक्का ना? हाँ। तो ले फोन लगा बे। नंबर बताओं का? बता ना। फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो। फोन करहूँ तोला मैं एयरटेल नोकिया मा वो। मज भज मन लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा वो। मन भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया मा वो। फोन करबे मोला ते एयरटेल नोकिया मा गा। फोन करबे मोला ते एयरटेल नोकिया मा गा। मन भर के मजा लेबो समधी, पलंग चाहे खटिया मा गा। मन भर के मजा लेबो समधी, पलंग चाहे खटिया मा गा। ये समधी। ओए। अब ये दे, अब बस स्टैंड आ गे, अब गाड़ी भी आथे बस ह, अउ तुमन चढ़ो, चल दू जी, मैं जात हूँ। ले ठीक हे। अरे ठीक हे समधी। ले बाय बाय। ले बाय बाय समधी। लेकिन सुन ना। अब का होगे? ते जाए बर जात हस, लेकिन भारी मस्त लागत हे। अब मैं जात सब। समधी हे? जात हस तो? हाँ। दादा। हाँ। ले चल। ये बेटा राहुल पूजा को लेकर के कहाँ चला गया? कहीं जगह नजर ही नहीं आ रहा है। मुझे तो लगता है शायद अपने गांव में, अपने घर में ही छुपा करके रखा होगा। नहीं चाहे तो उसे जहन्नुम में भी रखे, उसे ढूंढ कर ही रहूंगा। उनके गांव की ओर चलना चाहिए। अबे थोड़ी दूर है। चल, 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 चल। हाँ बाबा, जय राम। जय राम। आप मन यही गांव में रहथो का? हाँ, यही गांव में रहता हूँ। यही गांव में रहथो ना? अउ राहुल नाम के लड़का ल जानथो का? कोन ला? राहुल नाम के लड़का। ये देख ले, इतना भकवा ये है। इस साले बोंदो ला मैं कहाँ देखे हों कथों? अरे, वो तो मोर बेटा है जी। एती, एती आ ना का? अच्छा, वो आपके बेटा हरे? तो बेटा नहीं है तो का बस्ती वाला थोड़ी है जी। तो कहाँ है अभी? वो परीक्षा दिला के आही मोर घर। परीक्षा दिलाए गे हे? हाँ। का हे, मोर खास दोस्त हरे ना, ओकर नाम से। दोस्त है? हाँ। बढ़िया बात है, एती आ। ए, मोला चिन्हे चिन्हे कस लागत हे। ते उ बनभैंसा अस का बे? ये साला पागल। बिकट पीटे रहे हो ते हा। अबे पागल, मैं बॉम्बे से आया हूँ, समझे? मेरे को कहाँ देखेगा बे तू? मैं तोर टाइप के ना कुदा कुदा पीटे रहे हूँ। बे, पागल कहीं का। उसने लागथे। तो अच्छा, ते राहुल के दोस्त तो हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ। तो ठीक है, वो तो परीक्षा दिला के आप मन ओकर पिताजी हरो? हाँ। और ये? ये तो ओकर पत्नी है गा। राहुल की पत्नी? हाँ, मोर बहू है। लेकिन कब शादी करिस यार, अपन दोस्त ही नहीं बताइस। हाँ, ये हा बाल विवाह है। बाल विवाह करे? हाँ। अच्छा, ठीक। अब हमर बहू लायक हो गए, बेटा भी लायक हो गए, तो अपन बहू ला गौना करा के लेथे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। का नाम है लड़की के नाम? आपके बहू के नाम मतलब? आरती। आरती? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। अच्छा, ठीक है। त एक काम कर ना ते। कैसे? ते राहुल के दोस्त हस ना? हाँ। चाय वाय पी लेबे, वो अभी चल। नहीं, नहीं, आप मन बोले तो मैं पी डरे हूँ। ठीक है, मोर का है सामने गांव में काम चलत है ना। मैं बोले तो ते पी डारे। हाँ। बने करे बेटा, हमर घर में शक्कर घलो नहीं है। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, चलो जाओ। चलो, ठीक है। ए, मैं तोर मुंह में वो गैस छोड़त हंव, वही वाला लड़के हो गए। चुप बे! साला पागल कहीं के। चल तो मम्मी। अच्छा, तो ये बात है, अब आएगा मजा। वाह बेटा राहुल, क्या खेल खिला रहा है। उधर बाहर में पूजा और इधर घर में आरती। क्या फिल्म बना रहा है मजेदार, बाहर वाली और घर वाली। और मेरा रोल पूरा खाली खाली। लेकिन मेरा नाम भी दिवाकर है, दिवाकर है मेरा नाम। ये दो दो जगह प्यार की चक्कर चला रहा है ना, अगर इसके घर में आग नहीं लगा दिया तो मैं भी दिवाकर नहीं। चलो, अभी तो चलता हूँ, कुछ दिन के बाद फिर आऊंगा। ठीक है। ए दाई वो! ए दाई, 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 दाई! ए दाई, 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 दाई रे! ए दाई रे! ए दाई रे! का रे से चिचियात हस, एकर हपटी होत हे एकर ऊपर। छत ले गिरे का वो, छत का ले? करे? हमन आ गे। आ गे त ओला खुशी होके बताथे बेटा, ऐसे दुख होके नहीं बताए गा। से दाई, दाई, दाई करते। जल्दी आ गेन खुशी में। राहुल के पापा। हाँ। एले आन गोड़ धो वो एक मोला दे बे। आई। मोर घर में लक्ष्मी आए, पहले ओला दे। तहूँ तो गे रे का तैकन पापा ला। ए भाई, मैं घर के हूँ। पहले एला दे, आदर सत्कार के साथ चल। अरे ठीक है। स्वागत कर। आरती। हाँ माँ। ये ले बेटी, पानी गोड़ धो दा। पापा। खुशी रहा, दूधो नहा पूतो फलो, हाथ के चूरी मांग के सिंदूर अमर रहा। पानी धरा दे, आरती सजा ले रहते, सुंदर लगा के, गुलाल राखे रहते, सब जनता सकलाइन हे, तोर थोथना म बोथ के निकल जा रहते। तोर नौटंकी देख, राहुल के बाबा, हाँ। सही च में कथे वो गांव के मन हा, हाँ। कि बहू च बेटा के घर हे। हाँ। हैं? आज हमर बहुरिया हमर घर में कदम रखिस हे, हमला कतका खुशी लागत, कतका खुश लागत हे। तो तोला पूछथों, बहू बेटा के घर नहीं होता का, डोकरी डोकरा के घर हे? त डोकरी डोकरा घलोक रथे कभू दिन में। हाँ। अब सुन ना, हाँ। आज के बाद ना हमला हौला भर पानी ला बोहो के दुआरी में रेंगे ला नी लागे, समझे? हाँ। निहर के टूठी बहरी में बहारे ला नी लागे। एक मतलब है कि हमला मतलब नहीं है अब। नहीं। हाँ, कोई मतलब नहीं है हमला काम काज से। सही बात है। हाँ। ए दाई, हाँ। तो मन ला काम से कोई मतलब नहीं। कोई मतलब नहीं है गा हमला। तो एक काम करो ना। कैसे बेटा? राजिम चले जाओ, मुड़ मुड़ा के आ जाहू। अरे टूरा, त कोना बहुरिया ला गौना करा के लानथे, त वहाँ राजिम जाथे रे मुड़ मुड़ाए बा? तो जाथे तो। पगला टाइप के बात मत कर। चलो आओ, मैं चाय बना दे रही, चलो हाँ। चाय पी, चलो। आओ, आओ, चला बहू, आ बहू। चलो, चलो। ए पूजा, ए थोड़ा जल्दी तो रेंगे कर, इससे रेंगत हस ना तो फिर दिन ह रात हो जाही। थोड़ा जल्दी जल्दी रेंग। अउ कतका दूर बचे हे तुंहर गाँव? बस यहाँ से 1 किलोमीटर बाकी है। 1 किलोमीटर? हाँ। मोला ते यहाँ झूठ बोलत बोलत लानत हस। अभी बोले आधा किलोमीटर हे करके, अउ फिर बोलत हस कि 1 किलोमीटर हे करके। मोला चल चल के ना मोर पैर दुखे बर लग गे हे जी। अरे थक गे, पैर दुखे बर लग गे। तो? तो कैसे पाँव? चल चल जल्दी चल, जाबो। देख, बस ये दे पहुंच गे ना हमर गाँव। पहुंच गे? यही तो हमर गाँव हे। तुंहर गाँव हे? हाँ। ये दई कतका खूबसूरत हे जी, कतका ब्यूटीफुल हे तुंहर गाँव हा। ये दई मैं तो इसने गाँव देखे नहीं रहे हों। कैसे लगत हे पूजा हमर गाँव? बहुत अच्छा लगत हे तुंहर गाँव। बहुत अच्छा लगत हे ना? हाँ। अउ सुन ना पूजा, हाँ? वो जो सफेद बिल्डिंग दिखत हे ना, वही हमर नवा मकान हे। भाई तुंहर नया मकान हे? हाँ। बाप रे, कतका सुंदर डेकोरेट करे हो लाइट ला, बब्बा रे पेंटिंग। अरे अभी अभी तो बनाए हन, वो घर के उद्घाटन भी नहीं होइस हे। दूर से जब अतका खूबसूरत हे, अंदर में ना जाने कौन कौन से मूर्ति होही, का का डिजाइन बनाए होहू जी? चल ना, अंदर जाके देख। वाह, वेरी नाइस राहुल। बहुत अच्छा है ना? हाँ। तो सुनत हस पूजा? का होगे? तोला ना ये नवा मकान में 1 घंटा के लिए रुकना पड़ही। 1 घंटा मैं अकेली रहूं? अरे सुन, अउ ते कहाँ जाबे? मैं जात हूँ, यहाँ से 1 किलोमीटर पड़थे हमर पुराना घर। पुराना घर में माँ बाबूजी मन रथे और मैं तोला साथ में लेके जाहूँ पूजा। कहीं मोर माँ बाबूजी देखही मोर साथ में तोला और कहीं उल्टा शब्द बोल दिही तो मैं बर्दाश्त नहीं कर सकूँ पूजा। ओकर से अच्छा ते यहाँ रुक और मैं जाके मोर माँ बाबूजी ला बोलहूँ और वहाँ से मैं डोली में घर से तोला बिठा के लेगहूँ। अच्छा, एकर मतलब ते सरप्राइज देना चाहत हस मोला? मोला डोली में बिठा के, बैंड बाजा सजा के, सेहरा बांध के घोड़ा में चढ़ के आहूँ करके बोलत हस? हाँ पूजा। अच्छा। शहर से तोला लानत हूँ, ऐसे थोड़े लेके जाहूँ का? यहाँ से तोला स्वागत करके लेके जाहूँ। लेकिन सुनत हस? हाँ। मैं ऐसे कपड़ा में जाहूँ, माँ बाबूजी मोर बारे में का सोचही? तो का कपड़ा पहनना चाहत हस? एक नई नवेली दुल्हन कैसे सज धज के लाल जोड़ा में जाथे, अतना भी तोला मालूम नहीं है का? अच्छा, यानी कि दुल्हन साड़ी लेके आबे करके बोलत हस? हाँ। तो सुन ना जी। का होगे? मोर पास तो अभी पैसा नहीं है, जतना भी पैसा पकड़े रहे हूँ पढ़ाई में खर्च होगे। मैं जाहूँ माँ बाबूजी ला बोलहूँ कहीं दिही ना तो फिर लेके आ जाहूँ। अच्छा, अभी तोर घर में आए मोला एक दिन नहीं होथे अउ कंजूसी करे चालू करे, कंजूस। ये का बोलत हस पूजा? मैं कुछ नहीं जानों राहुल, जो जो मैं लिस्ट बना के देत हों ना, वो सामान मोला 2 घंटा के अंदर चाहिए, माँ बाबूजी के आए के पहली। बोल यार, लेके आहूँ। मोर बर ले देना राजा। का? मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बिहाए हस। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। मेला ले जाना मोला गुपचुप खवा के कोका कोला पिया देना गा। संग मया अपन झूला झूला के फिल्म देखा देना गा। पाँव बर बिछिया कमर करधना चूड़ी घुंघरी लेवा देना गा। तोर मया के सोलह सिंगार मा मोला सजा देना गा। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बिहाए हस। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। अरे, अब पूजा तो मैं नवा मकान में छोड़ देंव। अब मैं घर पहुंच गयों, लेकिन आज दरवाजा बंद करके घर के अंदर माँ बाबूजी का करत हे? आज कैसे दरवाजा बंद करे हे? कहाँ माँ, बाबूजी? हाँ, काय गा? अई, लगथे राहुल आगे दई हमर घर में। देख माँ, तोर बेटा राहुल आ गे माँ, दरवाजा खोल। पापा, जेला हम सोचत रहेन वो काम हो गे। हैं? देख, आज हमर बेटा आय घर में, दरवाजा खोलत हों बेटा। प्रणाम माँ। खुश रह बेटा, तोर जीवन सुख रहय गा। प्रणाम बाबूजी। खुश रहो, आनंद रहो और आनंद में आनंद रहो। आनंद रहो। बाप रे। हैं? हैं? भगवान के महिमा देखा था। जैसे जैसे बहू ला गौना करा के लाए हन, लाए हन, हाँ। तैसे हमर बेटा बेटा आगे। हाँ, आगे वो। कतका बड़े आनंद के बात हे ता। ईमान से। मने करे बेटा आगे तो। बाबूजी, माँ, आज पहली बार तुंहर मन के चेहरा में इतना मुस्कान देखत हूँ, इतना खुशी देखत हूँ। का बात है बाबूजी, जो इतना खुश हो तुमन? हाँ, बेटा। कुछ बात तो है बेटा। अच्छा, हाँ। ऐसा कौन सा राज की बात है माँ? आनंद के बात है बेटा। ऐसे का? तहूँ सुनबे ना, तहूँ तोर दिल भर जाही। अच्छा? हाँ। तो ठीक है, अगर तुमन कहीं मोला खुशी की बात दो ना माँ, तो मैं भी तुमन ला एक खुशी की बात बताहूँ, तुमन भी सुन के खुश हो जाहू। आई, तहूँ खुशी के बात रखे है? हाँ। बाबू कहात होही। भाई के मैं जान डारेंव। परीक्षा में पास हो पास हो गए। हाँ, वही खुशी के बात है। खुशी की बात है। मतलब दो दो खुशी एक साथ में। हैं? कैसे? हाँ? तहूँ बता दे। बेटा, माँ। खुशी के बात ये है गा, हाँ? हमन तोहरे यहाँ के बहुरिया ला ना गौना करा के लान डारे हन राहुल। माँ? हाँ। का बात करथस माँ? त गा। मोर यहाँ के बहुरिया? कौन बहुरिया? तोर पत्नी गा, हमर बहू। हाँ, हाँ। का बात करत हस? अभी मैं शहर में पढ़त हूँ, अभी मोर शादी नहीं होइस हे, अउ मोर यहाँ के पत्नी करके बोलत हस। बेटा। मोला कुछ समझ नहीं मिलत हे माँ। हमन ये बात तोला बताए नहीं हन, तोर शादी बचपन में हो गे हवे गा, पर्रा में भांवर परे हवे बेटा। का? हाँ। बाल बिहाव। ता ओ छेरी पीला की बर रे, मैं, मैं करत। वाह। नमस्ते भैया। नमस्कार। अउ सुन ना। हाँ? वो बने हे जी। कौन? मया हे। काय, का गोठियात हो गा? पागल कहीं के, मैं तोला का बोले रहे हूँ? घर आए के बाद में ये गाना ला मत गाबे, ये बात ला कोनो ला मत बताबे करके। ता मोर मोबाइल कहाँ है? अरे मोबाइल ऑनलाइन मंगाए हूँ, कल आने वाला है। ले ठीक है। देख, अब बताबे ना, इतना मार मारहूँ, तोर बत्ती दंत बाहर निकल जाही। ले नहीं बताओं जी। चुप रहना है घर में। पूरा साइलेंट। का बात बोलत हे माँ बाबूजी, पहले सुन ले। हाँ। समझ गए? हाँ। बैठ। तुमन का का बात ला ओती जाके कुछ नहीं। कछु बात नहीं है माँ। रामू बताइस होही। हैं? रामू गे रिहिस हे संग में, वो बात ला बतात रहिस हे। ऐसे का? समझे? बताइस ता? माँ, हाँ? तुमन का का बोलत हो, कैसे बोलत हो, मोला कुछ समझ नहीं मिलत हे बाबूजी। बेटा, ये सही बात है। तोर शादी अउ हमर बहू के शादी बचपना से हो गे हे। जैसे कि प्रेम के नाता से हम तीर्थ यात्रा गे रहेन, ज्यादा लंबा चौड़ा नहीं बतान, अउ दोनों के मन मिल गे, तो हमन ह बचपन से गर्भवती में रहिन तब के बात चल गे, समझे? बाबूजी। अउ वो बात जबान निभा के हम शादी कर दे हन, बहू ल लान दे हन बेटा, अउ तहूँ आगे हस, सुंदर लगा के हमर मन ह आनंद लगत हे। बाबूजी, हाँ। शादी कोई खिलौना नहीं है बाबूजी, जो कि तुहर मनपसंद शादी करहू। अकेला फैसला करके शादी कर डारे हो मोर। आज तक ये बात ला मोला छिपा के रखे हो, आज तक भी नहीं बताए कि शादी होगे बेटा करके। बाबूजी, बचपन के शादी ला कानूनी अपराध करके बोलथे, ये बचपना के शादी ला मैं स्वीकार नहीं करंव। ठीक कहा था बेटा, कानूनी अपराध वो तोर जमाना के बात है, हमर जमाना में बचपन से शादी बहुत होए। तोर दाई ह मोला नहीं जाने ना, मैं ह तोर दाई नहीं जानों, बचपना के शादी हमरो ह। कैसे वो? पूछ ले। माँ, अउ तैं भी सुन, आजकल के जमाना में मॉडल के जमाना आगे, लड़की लड़का ल देखथे, लड़का लड़की ल देखथे, एक दूसरे के पसंद के बाद में शादी करे जाथे। अब मैं जब भी शादी करहूँ ना माँ, मोर मनपसंद शादी करहूँ। कैसे बात करथस राहुल? हैं? हमर मनपसंद से शादी करे हन, तेला कैसे कहा सकते हैं? जेन हाथ में लाए हस ना वो लड़की ला, वही हाथ में ओकर मायके पहुंचा। ये टूरा हमर होथे नहीं, वो मोला संदेह लागथे। राहुल, दिमाग खराब है तोर। दू अक्षर पढ़ लिख के बड़ा होशियार बन गे तें रे, हैं? माँ बाप के इज्जत के थोरका परवाह नहीं है, हैं? आज लाने हन बहुरिया ला, आज लेके ओकर मायके छोड़बो, कोते समाज के मुंह में समारबो, हैं? ऐसे मत कर बेटा, ऐसे अनहोनी मत कर गा, हमला समाज के नजर में मत गिरा बेटा। मैं कुछ नहीं जानंव माँ, अगर ये लड़की घर में रही तो मैं नहीं रहूं, और मैं रहूं तो ये घर में लड़की रहना चाहिए। ते कहाँ जाबे? ते नहीं रह? मैं नहीं रहूं। जा, मर जाबे, जा। अच्छा, बने आशीर्वाद देथस, बाप अस बने आशीर्वाद देथस। ते ह ना 9 महीना अपन ओदर में बोहते, दुख पीरा सहि के पैदा करते, तब तोला समझ आतिस कि औलाद के लिए कतका दर्द होथे महतारी के दिल में। तेच नहीं बोहत होबे, संसार में हम बोहत होई। ए दादा। पर इसने लइका नहीं पैदा करे। सुन ना। काय? ओ भैया भाभी नहीं राहूं कहाथे। हाँ। तो दही ला तो वहाँ मत राख ना गा, दही ला। नहीं आए के? हाँ। नहीं आए के? अच्छा ठीक है बेटा, बात समझ जा। नहीं समझस? बाबूजी, मोला बोल के मोर मूड ला खराब मत कर। बता दे, ते बहू ल रखबे नहीं बता। मैं नहीं रखंव। नहीं रखस? त एक बात है। का? ए, उतन जा, लोटा में पानी वानी देवा, लड़की ल देखही त घलो पसंद आथे। आरती, ए ले बेटी पानी, जा पानी दे दे बेटी, पानी लगी कर ले। अरे ओ लड़की, रुक जा, पानी दे के कोई जरूरत नहीं है, पैर छुए के कोई जरूरत नहीं है। बोलत हँव, समझ नहीं मिलत हे का? माँ, बाबूजी, काय? जेन हाथ में लाए हस ना तोर बहुरिया ला, वही हाथ में ओकर मायके पहुंचा। अरे, बार बार हो गे उसने उसने कथस। कौन से माँ बाप अपन बेटा के बिगाड़ चाहत हे रे? हम तोर शादी करेन तो का गलती करेन का? हैं? बचपन ले तोला अतना दिन तक से सुख से पढ़ात लिखात हन, तो गलती करेन का? तो ठीक है। तोला पैदा करेन तो का गलती करेन का? अतका बड़े जमीन जायदाद रख देन, गलती करेन का? माँ बाप ला निरादर करके ते ओकर जबान ला धुतकारत हस। गलती नहीं करे हस बाबूजी, लेकिन ते अकेला फैसला करके शादी कर डारे ना, तो ठीक है, बहुरिया ल ते रख, मैं जात हूँ। ते नहीं रखस, बहू नहीं रखस, तो सोच ले, जे ह तोला पैदा करे हे ना तोर दाई ह, वहू ला तोर दाई ला महूँ नहीं रखों, महूँ बाप के बेटा हूँ। ते का समझे? बाबूजी, मोला तो मालूम नहीं रहिसे कि मोर बचपन ले शादी हो गे बोल के। जब मोर चाचा चाची बताइन, तब मोला मालूम चलिसे। अउ ये मन कथे मैं रखना नहीं चाहत। सुनो जी, आप मन एक काम करो, कहीं से भी ना जहर ला के मोला मार दो, तो तुमन शादी से आजाद हो जाओ जी। बन गे? बने लागिस, हैं? अभी तोर आत्मा जुड़ाइस हे, अभी तो हिंदे ला सब कुछ मिलिस। पागल लड़का, बहू के दिल ला दुखाथस, बाप के दिल ला दुखाथस, माँ के दिल ला दुखाथस। लेकिन सुन राहुल, सिर्फ बहू नहीं मरे, हम जात हन, हम तीनों परिवार जाके कोनो मेर गला में रस्सी लगा के आत्महत्या कर लेबो, समझे? ठीक है। तोर घर कुछ तोला मुबारक हो, कोई जरूरत नहीं घर में रहे के, चलो। घर, संपत्ति, सुख संपत्ति सब पूरा तोर ठीक से रहे। तैं जैसे तोर मन से चलत हस बेटा। चल बहू। मन से चल। रहे रहा तोर घर कुरिया, रहे रहा तोर संभाल। ए दाई। काहे गा? कहाँ जात हो? हम मरे जात हन। मरे जात हो? अतका बन बेइज्जती हो के हम संसार ला मुख देखाबो रे, कोई जरूरत नहीं जिए के, चलो। तो महूँ जात हों मरे बर। तहूँ मरबे? हव, सांप के ना, ओकर पूछी ल चाबहूँ, मरहूँ। हे भगवान। हाँ, मरबो। ये लड़की का बोलत हे कि अगर तुमन मोला पत्नी स्वीकार नहीं कर सको, कहीं से जहर ला के दे दो, अउ मोला मार दो करके बोलत हे। माँ बाबूजी बोलत हे कि बेटा अगर ये लड़की ला तैं नहीं रखबे, तो हमन आत्महत्या कर लेबो करके बोलत हे। अब माँ बाबूजी मोर लिए सब भगवान हे। ये दुनिया में माँ बाप से बड़े कोई नहीं हे। मैं ये घर में अकेला पड़ जाहूँ, मैं माँ बाबूजी बगैर रह नहीं सकूँ। मैं माँ बाबूजी ला बुला लेत हूँ। दाई वो। हाँ, काय गा? तो हमन सहीच में मरबो वो? तो सहीच के नहीं मरबो तो कैसे ठगा मुना के मरबो रे? तो ददा ला पहले चघा न रुख में। हाँ, वो घर के सियान हे। हाँ। पहली ओला मरन दे। मरन दे। ये दे वो, मैं तो बाद में चढ़बे करहूँ। ते ह ओला पैदा करे, ते पहली झूल ले जा। मैं काबर झूलहूँ? त मैं काबर झूलों? चलो ते। माँ। काय गा? बाबूजी, मोला छोड़ के मत जाओ बाबूजी, ये तोर बहुरिया ल मैं पत्नी स्वीकार करना चाहत हूँ बाबूजी। हम मर के बताबो रे, हम मर के बताबो। डरवात हो नहीं। मर दादा, मर, मर। डरवात हो रे। मत मर बाबूजी, आ। चलो। ले आ तोर बहुरिया ला बाबूजी। मरना के मोला रुख में चढ़न दे रे। चढ़, चढ़। चला रुख में, हम, ए, रुक रहा रे। बेटा राहुल। माँ। बहू अउ बेटा के सुख ला देखे बर हृदय तरसत हे गा, आँखी तरसत हे। अब ते माँ बाप के दिल ला दुखात हस बेटा। पता है माँ कि अपन के औलाद छोटे से बड़े करे के बाद में खुशी देखना चाहत हे। ठीक है, तुम्हर चरण में मोर आशीर्वाद है माँ, लेकिन मोला छोड़ के जाहूँ करके कभी मत बोलबे माँ। नहीं बोलन बेटा, देख तोर घर कुरिया ते संभाल। अब सुंदर लगा घाम लगा हे रे, एक ठो पसिया के आसरा हे राहुल, टाइम के टाइम हमला एक ठो पसिया मिले रहा बेटा। हाँ माँ, बाबूजी बोलत रहिस कि बेटा घर के खेती किसानी ला संभालबे करके बोलत रहिस ना, आज के बाद मैं घर के खेती किसानी ला संभालहूँ अउ घर के काम काज ला तोर बहुरिया संभालही माँ। ठीक है। अरे माँ बाबूजी तो खेत डहर चल दिन, अब घर में हम दोनों बांचे हन। अब ये लड़की लगथे बात से नाराज हे, घूंघट डाल के पीछे मुड़ के खड़े हे। अब तो एकर से मोला बात करना ही पड़ही। चल जाके देखता हूँ। मार, मार, एकदम उठा उठा के पटक ओला, उठा उठा के पटक। ले। आओ। ला का होगे? ए रामू, काला मार मार कहत हस, का होगे तोला? मैं ह ना फिल्म देखत हूँ। फिल्म देखत हस? हाँ। अरे रात 10-11 बज गे, अभी ते टीवी चालू करके देखत हस? ए, थोड़ा से बांचे हे, लास्ट, लास्ट हा। रामू। हाँ? एक बात भाई, अब तोर भाभी नहीं आ रहिस ना पहले, तो हम दोनों भाई ये कमरा में सोत रहिन। हाँ। अब तोर भाभी आ गई, ये कमरा में तोर भाभी के साथ रहबो जी। तो एक काम करबो तो नहीं बने? कैसे? तीनों झन एक ठा पलंग में सुतबो तो नहीं बने? अबे! एकदम बात ला समझ नहीं यार। सुन ना, वो जो बैला कोठा है ना, साइड वाला कमरा, वही कमरा में ते रबे। अब यहाँ तोर भाभी के साथ हम दोनों रबो। अउ मच्छर चाबही तो? पंखा चालू कर दूं तोर बर भाई, जा। ले जी, जात हंव। लेकिन सुन ना। हाँ। तें ह मोला खेदत हस भाई। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के। ए जी, कुछ तो बात कर। कइसे, मोर से बात नइ करस का? कुछ बोल ना। ओ मोर लौठी कति कर हे कथों। ओहो, यहाँ दे लौठी हे। ए रामू। काय? तोर का लाठी बाँचे हे, तोर गुड़ाखू डब्बा बाँचे हे, साबुन बाँचे हे, एक साथ में लेके पकड़ा हो, चल। जात हों, ये लौठी बिना नइ रहों ना मैं हा। फिर जा। बार बार बीच में आथे। साजन तुमसे प्यार की लड़ाई में, साजन तुमसे प्यार की लड़ाई में, टूट गई चूड़ियां कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियां कलाई में, साजन तुमसे प्यार की लड़ाई में, साजन तुमसे प्यार की लड़ाई में। ए जी, कतना टाइम तक अइसे नाराज रहबे? कुछ तो बात कर। अरे मोर तरफ देख ना। ओ मोर, कइसे, नइ देखस? मोर साफी नोंगी ह कति कर हे कथों। ओहो रे पागल बदतमीज। एक बात। ए रामू। काय? तोला समझ नइ मिलत हे, अतना बोलत हों फिर भी। एक बार लाठी, एक बार साफी, एक साथ में लेके जात नइ बने। ए दे जी, एला ना पसीना वसीना पोंछे काम आथे। भुला गे रहेंव ना जी करा। बार बार आके मूड खराब करथे पागल। चल फुट। मैं नी फूटों, सुसक देथों। अइसे परेशान हों, बार बार आके मूड खराब करथे। हर पल दिल में तेरी लगन, तेरी यादों ने ले गई मन। गोरे गोरे हाथों में मेहंदी का रंग, है उस पर शर्माने का ढंग। जानम तुमसे प्यार की लड़ाई में, जागा अकेला मैं रजाई में, रजाई में। ए, जागा अकेला मैं रजाई में, जानम तुमसे प्यार की लड़ाई में। जब तक तैं बात नइ करबे तब तक मैं नइ छोड़ों। हाँ, कुछ बोल, मोर तरफ देख, तभी छोड़हूँ मैं तोला। नइ बात करस? ओ, अरे, मोर लोटा कति कर हे कथों। तेरी लोटा की ऐसी की तैसी हरामखोर। बदतमीज, जब देखो तब आ जाता है साला। हट! पागल। एक तो सुबह से हा शाम होगे, रात होय बर जात हे, मनात मनात न ए लड़की बात करत हे, न मोर तरफ देखत हे। अइसे मैं परेशान हों, बार बार आके रामू मोर मूड खराब करके रख देथे। लगथे लड़की बहुत नाराज हे, अब एला मैं कइसे मनाओं? अब बात तो करना ही पड़ही। ए जी, का एक छोटे से बात बोल देंव, तेकर लिए नाराज हस? का तैं मोर से बात नइ करस का? अजी, ये आप मन के लिए छोटे से बात लगथे? मोला पूछो, मोर लिए कतना बड़े बात हे। तो आप मन अइसे एक बात बोलो ना, तो एक पल में अइसे लागिस, तो आज आप मन मोर जान ला मांग लो जी। आज के बाद मैं तोला कभी कछु नइ बोलों। जाओ जी, तुम झूठ बोलथो, जा, मैं आप मन से बात नइ करों। अरे, का बोलथे? जा, तुम्हार से बात नइ करों करके बोलथे। अब हम दोनों पति पत्नी बात नइ करबो तो कइसे चल सकबो? मैं तोला मना लूहूँ रानी, 1 मिनट में मना लूहूँ। ये रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। ये रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। काबर रिसाए हवस थोर थोर बात मा, काबर रिसाए हवस थोर थोर बात मा, घुघुआ कस मुँह ला फुला के। मैं आप मन ला कतना समझाओं जी, जब मैं आप मन से बात नइ करना चाहत हों तो। ये रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। आगे हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। तैं धर ले झउहा, मैं धरहूँ नांगर, खेत डहर जाबो दूनो संघेरा। आगे हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। तैं धर ले झउहा, मैं धरहूँ नांगर, खेत डहर जाबो दूनो संघेरा। काबर रिसाए हवस थोरी थोरी बात मा, काबर रिसाए हवस थोरी थोरी बात मा, घुघुआ कस मुँह ला फुला के। जब मैं आप मन ला बतात हूँ ना, मैं आप मन से बात नहीं करना चाहूँ, कब तक बात करथो जी? तैं मोर से कभी बात नहीं करस? कभी बात नहीं करों। अच्छा, ए जी, मैं तोर बर पायल खरीद के ला दूँ। मोला नहीं चाहिए जी। तोर बर हाथ में कंगन ला दूँ। वो भी नहीं चाहिए। गले में सोने के हार ला दूँ जी। वो भी नहीं चाहिए। तोला कुछ भी चीज नहीं चाहिए? हाँ, मोला कुछ भी नहीं चाहिए, कुछ भी नहीं चाहिए। तो फिर सुन, आखिरी फैसला, मोला भी नहीं चाहिए ना? ये आप मन कैसे बात करथो जी? आप मन ऐसे बात बोलहू तो मोर का होही जी? तैं तो बोलत रहे कि मैं तोर से बात नहीं करों करके। अगर तैं मोर से बात नहीं करबे तो मैं कोन ला देख के इहाँ रहूँ? तैं मोर से बात करबे ना खुल के? हाँ जी, आज से ना आप मन से ही बात करों जी। नजर से नजर मिला के देखबे ना जी? जी। तोर नाम का है? मोर नाम तो आरती है जी। अरे वाह, कितना खूबसूरत नाम, आरती। आरती, तैं तो आरती, आज मोर घर में तोर कदम पड़ते ही मोर घर उजाला हो गे। हाँ, सच में मोर माऊ जी के चेहरा में आज मुस्कान ला दे आरती। सच में बहुत खुशी लगिस अभी मोला। ये रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्का के। आरती। हाँ जी। अभी देख, हमला कैसे लगिस देवारी माने कस। सुन ना जी। हाँ जी। माँ बाबूजी तो खेत डहा गे हे, अउ का बोले हे कि बेटा बहुरिया ला खाना बनवा के रखबे करके, तैं माँ बाबूजी बर स्पेशल खाना बना के रख। अउ मैं थोड़ा, मोर दोस्त फोन करत हे बार बार, मैं दोस्त के साथ में मुलाकात करके आत हूँ। कैसी बात करथो जी? अभी अभी आए हो, फिर जाने के बात करथो। अरे मैं कहाँ जाहूँ रानी तोला छोड़ के, पर मोर दोस्त ना का बोलत हे जानथस? अरे नावा नावा दुल्हन लाने हस, शादी कर डारे, पार्टी वार्टी नइ देस यार करके मोला हंसत रहिन हे, तो मोर दोस्त के मन से मुलाकात करके आत हूँ। ले ठीक है जी, जल्दी आ जाओ घर। ठीक है, तैं खाना बना के रख, मैं आत हूँ, माँ बाबूजी आही खेत डहा ले तहाने हम सब परिवार मिलके एक साथ में खाना खाबो। ले चलो ठीक है जी। ठीक है? ठीक है जी। हे ददा, हे भगवान, ये का हो गे? एक तरफ घरवाली अउ एक तरफ बाहर वाली। मैं सोचे नहीं हूँ कि आज अइसने होही करके। अब पूजा तो मोर बिना एक पल रह नहीं सके। अगर पूजा ला मैं ह नावा मकान में छोड़ के आगे हूँ, एकर ये बात ला नहीं बताहूँ, अगर मैं नहीं जाहूँ तो कुछ भी कर बैठही। ओकर से अच्छा जो होही सो देखा जाही। पर मैं पूजा से मुलाकात करके आत हूँ, नावा मकान में छोड़ के आया हूँ। कैसे? अभी तोर आए के वक्त होथे का? अभी तोर समय होथे? 2 घंटा में आबे करके बोले हों, तैं 7 घंटा में मोर नजर के सामने आथस। माँ बाबूजी कहाँ हे? डोली बराती कहाँ हे? बैंड बाजा कहाँ हे? सहरा कहाँ हे? ए ददा, ये तो शहर के लड़की हे, बहुत खबाज हे। एकरे सेती कथे जी, जेकर करम पाठे ते राखे दू झन डौकी कथे। घरवाली ला समझा, सुबह से शाम रात होगे। अब येला मैं कैसे समझाऊं? अब येला मैं का कहूं? ये तो मोला कुछ समझ नहीं मिलत हे। ओ मिस्टर राहुल, सामने आ। हाँ पूजा। अकेला अकेला का बात करत हस? मैं पूछत तेकर सवाल के जवाब दे। अरे मोर बात ला पहले सुनबे तब। कुछ बोलबे तभी सुनहूँ का? पूजा, देख यार, ते थोड़े से बात में नाराज हो जाथस, एकदम गुस्सा से बात करथस। बहुत दिन के बाद में देख, घर में गे हूँ, अब बाबूजी ला बोले हूँ, माँ ला बोले हूँ, का बोले हूँ जानथस? का बोले? माँ, आज तोर बर मैं बहुरिया लेके आत हूँ माँ, बोले हूँ। तो माँ बाबूजी का बोलिस हे? अरे इतना खुश, इतना खुश, हंसते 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 का बोलिस जानथस? बेटा, हमर घर में आज लक्ष्मी आत हे, अउ लक्ष्मी ला ऐसे थोड़ी लानबो, स्वागत करके ले आबो। त कहाँ हे कथे, तो नवा मकान में हे केहेंव। त बेटा ठीक हे, मैं बाजा गाजा लगाए बर जात हूँ, गाँव के मन ला निमंत्रण दे बर जात हूँ करके माँ निमंत्रण दे बर गिसे, बाबूजी बाजा लगाए बर गिसे, अउ ओ मन ना डोली लेके आत हे, मैं तोला बताए बर आए हूँ। अच्छा, ते मोला बताए बर आए हस? हाँ। वो भी 7 घंटा बाद। ओला पहिली ला नहीं सकते, मोला बता नहीं सकते? मैं कतका चिंता करत रहे हूँ। हे भगवान, एक तो पहिली पहिली बार ये गाँव में आए हूँ, मोला छोड़ के चले गे हे, न जाने मोला लेगे बर आही कि नहीं आय करके, न जाने मोर दिमाग में का का ख्याल आत रहिस हे। सब्र कर, सब्र कर। लेकिन कतका टाइम आही माँ बाबूजी हा? अरे, सब्र के मीठा फल होथे कथे, आतेच होही, रुक ना। कतका इंतजार करहूँ? 2 घंटा का, 7 घंटा इंतजार करत हूँ, कब आही बता ना जी। हे भगवान। अब मोर से इंतजार नहीं होथे, कब आही बता ना राहुल। हे दादा, हे भगवान, अब मैं का करंव? तोर बिना चैन न आवे, साजन मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना जिया न जाए, साजन मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना जिया न जाए, साजन मैं का करंव। मोर दिल ला चैन आवे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मोर दिल ला चैन आवे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना जिया न जाए, साजन मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन न आवे, साजन मैं का करंव। वाह, तो इसी घर में छुपा के रखा है बेटा। नहीं, इनके माँ बाप के पास से पहले चलना चाहिए। अभी जाऊंगा तो बात बिगड़ जाएगा।